दीदी, के करण लाग रही हो? चाय बनाई तेरे खातर। अच्छा। मेरे खातर चाय बना? थोड़ा सा घाट रह गया है दूध। मैंने खुद ही हाँ? आज है ना, अजीब अजीब सा मन हो रहा है। सवेरे जी सा हो रहा था, उल्टी लग गई। फिर बेबे उल्टी कर ले। हाँ, उल्टी तो कर लूंगी। मैंने दवाई भी ली थी शाम ने। और मेरा ना अजीब सा लगा है, मन्ने कुछ कच्चा कच्चा सा मन हो रहा है। तो कच्चा कच्चा सा मन तो जब भी लाग रहा है। आप मजाक में क्यों ले हो? मैं सीरियसली बात कर रही हूँ। तो सही ए कहूँ पागल, खुशखबरी सै। खुशखबरी? खुशखबरी क्यां की होती? बताओ, उल्टी लागण में भी कोई खुशखबरी होया करे के? तू माँ बनण आली सै, यो संकेत सै। के? के के? माँ बनण आली मैं? हाँ। ना, ना, के आपके धोखा ना। ए, धोखा कोन्या मेरा, मेरी बात सुन। यो कच्चा कच्चा जी और उल्टी, ये संकेत दिया करे अक इब अपने पेट में एक नन्ही सी जान सै और आपां ने उसका ध्यान रखना सै। ये मैं के कहूँ आप तै? मन्ने तो के बेरा कोन्या इन चीज़ां। और है ना, न्यू करिए, एक किट मंगवा लिए मेरे देवर पे, वो ल्याके दे देगा और उसमें तन्ने श्योर भी हो जाएगा कि हाँ है। ना, ना, मन्ने शर्म आवे, मैं ना मंगवाती कुछ। पागल सै के तू, ना मंगवावे? तो फिर न्यू करिए, तू मेरी गेल डॉक्टर के चाल, ठीक सै? डॉक्टर के दिखा दे। हाँ। कुछ मत कहियो अब किसी को। अच्छा, ठीक सै, तू नाटै है ना, कोनी कहूँ, लेकिन बेरा पाटे पाछे तो जरूर कहूंगी। हाँ, हाँ। हाँ, एक बार थोड़ी मंदी गैस। आप जाओ ले, मैं बना लूंगी चाय। ना बेबे, ये तो तन्ने बहुत ध्यान रखना है अपना। न्यू क्यूकर? हाँ, न्यूए होया करे, तू जाके ना अपना लोट जा आराम तै चल के, मैं लेके आऊं तेरे खातर चा, देख चा लिकड़ भी जाती है। ठीक है जीजी, ठीक है, बाय। हाँ, जा। हे भगवान, तेरा लाख लाख शुक्र सै, तन्ने इतनी बड़ी खुशखबरी म्हारे घर में दे दी। ले, चा ले जाऊं। नाक आळ्यां के बेरा नी के आग लाग रही है, टेम पे छोड़ दे नी। हैं? जद भीतर बड़ जाएंगे ना दुखारी में, फेर छोड़ देंगे। माँ, फोन करना पड़ेगा। पहले तो या चा ले। फेर के देवेगी चा पाछे बेबे? एक खुशखबरी। अच्छा है। हाँ। बता फिर, के खुशखबरी है? मैं न्यू कहूँ थी, सच्ची तन्ने बता दूँ के? हे, बता दे, और नुकोगी क्यूकर, खुशखबरी के डाटी डटिया करे, बता। तू दादी बनण आली सै। हाय, मेरी बेटी, या खुशखबरी सुणन ने तो मेरे कान तरस गए थे, कै साल हो गए, हैं? फिर न्यू देखदी क्यों रहगी? माँ, मेरे नी, मंजू बेबे के। औरां के गीत गांदी फिरे है, तू कद सुणावेगी? हैं? उसकी खुशी का तन्ने के फायदा? माँ, क्यों ना फायदा? अपने परिवार में खुशी तो आवेगी। अर वा बात सै, अपने घर में कोनी के बा, पड़ोसियां के थोड़ी ना सै। घर में सै, अपने सै, फिर तेरे तै छोटी सै। फिर के हो गया माँ, छोटी सै तो? ले, यो ही तो फर्क सै, हैं? आए, तन्ने सोच क्यूकर लिया? लुगाई के कहेंगी? तन्ने बेहूदी कहेंगी, तन्ने बांझ कहेंगी, तन्ने न्यू कहेंगी, तेरे तै होंदे कोनी, तेरे तै पाछा ही कहोगे, हैं? सौ सौ खोट लिकड़ेंगे तेरे में, और तन्ने खुशी हो रही है। माँ, इब न्यू बता, इसमें मेरी गलती सै के? हो तो जब राम ने देणा होगा, जब बेरा भी कोन पाटेगा। अर तू फिर लाडू बांटती हांडेगी गली में। गलती तेरी कोनी बेटी, गलती उसकी है, हैं? और तेरे कर्मां की है, हैं? तू खुश होई होगी, मैं खुश कोनी होई। माँ, इसी बात क्यों बोलण लाग रही सै तू? वा भी तो तेरी ए बहू सै, अर तन्ने तो घणा ही राजी होणा चाहिए था। ए बहू जरूर है, पर वा इस घर की छोटी बहू है। या खुशखबरी तू सुणावै नै, तो मैं बहुत खुश हूँ। अरे माँ, किसे ने कही सै, अक एक के हो गए तो दूसरी के भी हो जाएंगे। आगा पाछा तो सबका ही सै, अर वा ए बात सै, एक साथ किसका होया करे माँ? तू या भी तो देख, अर मैं कौन सी बुढ़ी होगी? मेरी बात सुण इबे। चल ठीक है, तन्ने सारी सुणा दी, तू बुढ़ी भी कोनी, तेरे हो जाएंगे। इब वा करेगी फंड, मेरे परहेज हैं, मेरा अल्ट्रासाउंड कराओ, मैं काम कोनी करूं, मैं यो कोनी खाऊं, मैं वो खाऊंगी, मैं फल खाऊंगी, फलाण ढिकड़, कुछ नहीं चलेगा इस घर में। ठीक सै, ज्यूकर इब काम करे ना, न्यू तो काम करेगी, अर इब रोटी राटी खावे ना, न्यू रोटी खाओगी। कोई आड़ै छेछरबाजी नहीं होंगी, उस खातर कोई चोचले नहीं होंगे, ठीक है? माँ, आई माँ, किसी बात कर रही है तू? जिसके बाळक पेट में रहवै, उसका तो किमे किमे खाण नै भी जी करया करै, अर डॉक्टर परहेज देवै वे पूरे करणे भी पड़या करै। ये कहण की बात होया करै, हैं? अर ये उसके गेल होया करै, जो मन की हो। जद मेरे मन की ए कोनी, तो परहेज क्या नाम के? हैं? हाँ। तन्नै समझाणा ही महाभारत सै कती ए। तानिया, न्यू ना कहवै, क्यों? मैं के जमा ए बेवकूफ ला ली समझाण नै, पागल कोनी मैं, मेरे सारी समझ में आवै है, पर मन्नै बेरा है दुख किस बात का है, हैं? बेटी तू कोनी समझै। हे माँ, अच्छा ठीक सै, चा पी ले। मैं तो बहुत राजी होकर आई थी तेरे धोरै, पर मन्नै ना बेरा था तू इसी बात कहवैगी। इसी बात मन्नै ठीक कही है, तन्नै कड़वी लागी है, हैं? अर पाछै जाके तन्नै भी बेरा पड़ जाएगा अक इसकी खुशी खुशी कोनी थी। अच्छा, ठीक सै माँ। चाह पीण नै जी तो कोनी करै था, पर पीणी पड़ेगी या खराब जावेगी। मूड खराब कर दिया। मैं पूछूंगी इसकै आगै बताई है, मैं पूछूंगी इसनै, मेरे आगै जमा नी बताई इसनै। सुणो के, सुणो। उठ ले नै। के हो गया? के हो गया? इब सोए पार ना पड़ै, काम करणा पड़ेगा इब, कमा के ल्याणा पड़ेगा घर नै। इसा इब के हो गया? बाबू कमाण लाग रह्या रे। इब बताऊं के हो गया? तेरे दो पेट तै तीन पेट हो गए। मेरे कित के तीन पेट हों थे? मेरे तो पहले भी एक पेट था और इब भी एक पेट सै। और मैं तो न्यू सोचूं, कम तै कम इसनै ठीक कर ल्यूं, यो ही पताल में लाग रह्या है बेचारा। यो तो पताल में इब्बे के लाग्या, लागेगा जब तीसरा पेट बाहर आवेगा। तीसरा पेट बाहर आवेगा? कहणा के चाहवै है, साफ साफ बता दे नै, क्यों बात नै जलेबी की ढाळ घुमाण लाग रही सै? कहणा न्यू चाहूँ कि इब मीठे का जुगाड़ कर ले, तू बाप बणन आळा है। हैं? हाँ, क्यां तै, के बात, यकीन ना हो रह्या के? ना, यकीन तो हो ही रह्या है, या तो बड़ी खुशखबरी की बात सै। खुशखबरी की तो बात होवेगी, जब छोटे छोटे उसके हाथ होंगे, छोटे छोटे उसके पाँव होंगे, जब वो मेरी गोदी में आवेगा, अर तन्नै पापा पापा कह के बुलावेगा। हाँ, कहवै तो न्यू जणू आवेगा, तन्नै पक्का विश्वास है छोरा ही होवेगा? वो तो कुछ भी हो, चाहे छोरा हो चाहे छोरी हो, बाळक तो होगा ना। हाँ, या बात भी ठीक है। पर मैं तो न्यू कहूँ, देख, माँ बाबू नै बेरा लगा जी, कितने खुश होंगे। क्या तू ना खुश होया? मैं तो घणा खुश हो गया, पर माँ बाबू नै बेरा लगा, वो और भी ज्यादा खुश होंगे, वो तो खुशी में। देख, मैं तो बताऊं कोन्या माँ आगै, मन्नै शर्म आवै। अच्छा, तू कोनी बतावै? मैं बता दूं? मैं बतांदा सुथरा लागूंगा के? तू बता दे जाके नै। भाभी आगै बता दिए? भाभी आगै तो बता दी मन्नै। भाभी आगै बता दी के? फिर तो ठीक सै, फिर तो भाभी ही बता देगी माँ आगै, हैं? डॉक्टर कै ले जाण की कहवै थी। डॉक्टर कै ले जाण की कहवै थी? कद ले जाऊंगी? वा तेरी भाभी कहवै थी, मैं डॉक्टर कै ले जाऊंगी। ठीक सै, चले जाइयो, एक बार माँ नै भी बता दियो और फिर बता के चल जाओ तो फिर भी सही है। ना फिर न्यू कहेंगे कि देख माँ तै इब तेरे ढब्बी प्यारां तै मत बताइए, ना पार्टी मांगेंगे और फिर बाळक होए पाछै पार्टी मांगेंगे, वा न्यारी। इसतै बढ़िया है बाळक होए पाछै ही बता दिए। हाँ, खुशखबरी है, खुशखबरी की तो पार्टी दे देणी के अपणे हाथ टूटेंगे। फिर एक तो होए पाछै पार्टी देवै और एक पहले ही, न्यू थोड़ी ना होया करै। ठीक है भाई लुगाई, खुशी नै तो कदे मना ल्यो, वा ए बात है ना। सही सै। अच्छी बात है, आशीर्वाद और देवेंगे। ठीक सै, तै इब उठ के काम धंधा कर लिया कर, न्यू अच्छा ना लागता, बाबू एकला दुखी हो रहा है। तो बाबू और भाई करण तो लाग रहे हैं। फिर बाबू भाई कितने दिन तक करेंगे काम? तो पूरा तो अपणे तै पटेगा। अरे एक तो वे दो जणे करें, अर एक घर में तीन तीन कमाण आळे हों, फर्क कोन्या। तो स्याणी, फार्म फुर्म भरण तो लाग रह्या हूँ। बढ़िया सै। ये फार्म कोई सुथरी ढाळ लिकड़ेंगे, बढ़िया सी नौकरी पावेगी, जिद करांगे नहीं। तन्नै बेरा 10-15 हजार की तो मेरे पे भी कोनी करी जावै, मैं किमे बचे ही कोनी। और घर में सौ खर्चे होवै हैं। मैं सोचूं किते सरकारी नौकरी पा जाए तो फिर भी। हाँ, सरकारी नौकरी के नूण क्यां में धरी है, सरकारी नौकरी मिल जाएंगे। बाकी तन्नै सोचणी चाहिए इब। सोचण लाग रह्या हूँ, जिद्दे तो कहण लाग रह्या हूँ। ठीक भाई, तेरी बात भी ठीक सै, हैं? लोट जा। ठीक। कोई खुशी ना हुई तेरे, देख लिया मन्नै। खुशी तो घणी हुई है, के बताऊं तन्नै। जांदी ए ठा होगी राड़। क्यों वार इतनी लाग गई? सारा दिन भ्यो भ्यो करण की आदत सै। अरे किमे ये मोटर आळे चला के कोनी दिया, घर पे ना ठोक के। देख ले, एलसीडी आड़ै लग सुणै है, जब बंद कर दियो। अर कहूंगी ना, फेर न्यू कहेगी, "माँ तो सुहांदी कोनी हमें।" पा गया के घर? पा गया के? मैंने कहा, मोटर आले ने मोटर चलाई है कोनी, मार दिया गर्मी में। मोटर आला का खोट काढै है, आपका नहीं काढता। मोटर तो आज कोन चाली होगी, तू तो काल का जा रहा है। एक गिलास पाणी ल्या। अरे वो अभी पाछा बताऊंगा। क्या है? तेरी बेबे ने प्याया नहीं पाणी। ओ तेरी का। हाँ? मेरे बेबे आला इब के दर्द हो गया? बेबे आला दर्द सै, एक बात सुणे, मुँह खाण गया था, तू क्यों रहण गया था? काल आ ली उस गाड़ी में, तू भी आ जांदा, तन्ने के करया उड़ै? अरे वो कोमन है वो बटेवड़ा। हाँ। अरे बूढ़ा आदमी सै, कै सै, इतना एज कै सै, मैं कौन सा रोज जाए बैठे उड़ै, कदे 12-6 महीना में को कान मुँह कान में जाऊं, राजी खुशी तो तू जाण नहीं देंदी। तू तो कान में गए रहे, घाट कोनी घाल है, करे होगा चुगली सारी तेरी बेबे आगे बताया होगा, ये तो सारी बात है। मेरी बेबे आगे तेरी के चुगली कर दी, न्यू बताइए, हैं? हेलो भाई, क्यों पैदनी के पा कर रही है? टेक ले धरती न पायां, क्यों सर पर टेकण ना हो रही है? हाँ, बेरा पट गया, काल इब लग कोनी उतरी है, दोनों साला रोड़ा यार छिक्का पी होगी, ले। जाए दे तो तू डटिया था उड़ै। कान में जा रहा था, कान में जा रहा था, दारू पीऊं था उड़ै। हाँ, कान में के तेरी बेबे का मरया था, कोई पड़ोसियां का मरया था, उनका के नास्ती, उनने तो तेरे ते मतलब था बुलाण ते। हाँ, मेरे तो मतलब था, जिद्दा गए थी। आगला का जा रिश्तेदारी में, फिर न्यू करया करे। तो हमने बाण भाइयां ने किसे का बाण का मतलब कोनी, तो हमने है मेरी चुगली करण का मतलब। मेरी बाण खातर तो है ना, बरड़ाण की जरूरत कोनी। वा तो साल दो साल की रह रही है बस। ओहो। पहली बेचारी खाटां बैठी रहे, पहले टांड फिर लिया करे थोड़ी बहुत। वा बालक खेत में जा थे, और वा बोड़िया कौन सी थी कोनी, उसने न्यू सोची, चले बालकां गैल मैं चली जा, ये छोरियां ने एकली के खिलाऊंगी खेत में। वा बग्गी में बैठ के जा थी, वा बड़द ने वा अड़बादी सै, वा बग्गी पटक दी। आई उसकी वा कुल्ली टूट गई, हैं? पहली थी ना उस्ताद दी हो रही दर्द में। उरे तो कोनी बेरा दिया उसने, कुल्ली टूट रही है, क्यों झूठे बहाने बनावे है, हैं? अरे मैं नहीं कहूँ, कुल्ली टूटी वा मरे जा रे। रुक जे आना जाना। बाण भाई बैठे हाँ, तेरा के मैं लिया हाँ, इस थोबड़े ते शुभ शुभ बोल ले, क्यों इतनी सत्यानाशन हो रही है? और तेरे तो डरदी ने नर भाग, जब फोन ना करे उरे, अरे फोन करेगी, भाई चिंता करेगा, अरे भाभी आण कोन दे। बेरा सै न्यू किसी की भली सै तू। इसा फोन आया था उदन सत्यानाशन का, उदन के उल्टे उल्टे काम होंदा है घर में। के उल्टे हो गए? बता, बूढ़ा ठेरा तो चले भी जा रिश्तेदारी में, या कोई बात हुई? उनका चाहे सारे मर जाओ, हमने कोई अड़ास कोनी। देख, ठीक ठीक बोल ले, तन्ने अड़ास कोनी, मन्ने सै, मेरी रिश्तेदारी सै। हाँ, तेरी रिश्तेदारी है, तेरा आना जाना छूट जे, और मैं भूंडी बोलूं तो। घर में चाहे किमे हो यारो। घर में भी सुख शांति है। एक तू तो नारद नाचे ही है, उसका क्या बनना नहीं, यो तो सारी उम्र का मैं नारद दिखूं, और हम कोई कमी कोनी, हैं? कदे पूछेगा, देखेगा, जदे बेरा पटेगा। घर बारने एक गिलास पानी पियाऊं तो कह दे तू। डट जा, पानी भी पियाऊंगी, चाय भी पियावांगे, पर मेरी पूरी बात सुन ले, घर में के हो रहा है? क्या हो गया, बताओ भी। वा छोटी बहू न्यू कह मैं पेट से सूं इबे। ले, बढ़िया फिर यार, खुशी की बात है। या कौन सी खुशी की बात है, या कौन सी बढ़िया बात है? मुंडा थोबड़ा ली आंदी है, पहले यह बात बतानी थी तने मेरे तै। जी राजी हो जाता, ये पानी मैं ले के पियाऊंगा, तने पता। तू बैठा रह, राजी की बात कोनी। पहली उस तै बड़ी बेटी सै, उसको होना चाहिए था, हैं? या तो इसने रीति रिवाज तोड़ दी। ये ऊपर वाला है ना, इसने सब का लेखा लिख रखा है। किसने किस दिन के खुशी मिलनी है, के गमी मिलनी है। हाँ। कद दुनिया में कौन आना सै, किसके नाम तै आना है, किसके नाम तै जाना है, सब इसके हाथ में है। हाँ। बंदे के हाथ में कुछ नहीं, बंदे के हाथ में सिर्फ बुराई सै। या बेशक तेरे बरगे निरभाग वाले ही जाए। हाँ, ऊपर आले ने किताब तेरे ते दे रखी, मन्ने लागे घणी तो तू पढ़े है। सारा तेरा है। तू ए पाछे पाटी सै वा किताब। मैं न्यू कहूँ स्याणा देख, मेरे तो बर्दाश्त होंदी कोनी। या को अच्छी बात तो सै कोनी, मेरा तो किसी ने बताना जी ए नहीं कर रहा। हे देवता, कितना सहद आइए धरती पे, दिए इस रावण ने सतबुद्धि। अरे निरभाग तेरी ए वंश बेल बद्धा सै। वंश। कटती कोना, जी छोटे का और जी बड्डे का। ओहो, या इब भली को आओगी, हैं? और थी बड्डी भली, ठाडे घर की, और बोल की तो देखे मीठी है, और या बोले जब मुंह में तो गोसे पड़े, हैं? और नंग घरां की के ले आई थी? हाँ, बस बात तो या सै ना, अक वा ल्याई के थी। हाँ। यो रोना है तेरे, और किमे रोना कोनी, ना तो दोनों दुरानी जेठानियां में बढ़िया प्यार सै, सारे गांव राम में भी न्यू कहे, अरे, अर कोई लखी के छोरे की बहू है ना, बड़ी राजी राजी रहे। एक तो है चामड़ा है छोटी का, और बड्डी की जूती की रीस भी कोन कर सके। सही कहे। हाँ। कोन है वो जूती की रीस? तेरी है ना वो। तू मेरे ले बोल। मैं बताऊं, तू है ना तेरी बहुआं बीच में इतनी गहरी दरार कर देगी, अर जिंदगी में कोनी भरेगी इनतै, अर तू दरार में मर जाएगी, अर इनका जीना पाप कर जाएगी। अच्छा, तेरे तो नहीं हो रही है, मैं इतने मर जाऊं, हैं? रांड कट्टा, इस घर का भ्रूण सुधर जाएगा, तो राम तन्नै ठांदा कोनी पर। ये बहू आई थी पहली के मैं आई थी? मेरे गेला सब किमे होया है, इनका क्या होया है? हैं? ये बताई ना क्या होगा सब किमे। ठीक है, हाँ। तेरा टाइम जा लिया। फिर मेरे दे दे घेटी में गूंठा, फांसी लटका दे पंखा का, हैं? इसा काम तो ना करिए, यो भी दाग लाग जाएगा बाबू का मेरे। तू बोला कर, बोला, बेशक मर जाऊं, फिर मैं तो दो माँ बाप की जामेड़ी, करूँ कोनी यो काम मैं। रेल तले भी कट जाए। या सलाह और किसे ने दी, सुन गया? हाँ। मन्नै मीरा कह दे, मैं मारण आया, मैं तो मरण आया, मैं तो यार दिक्कत है। हाँ। करेगी म्हारा काम है, हाँ। ठीक है, कोनी पीना पानी और कोनी पीना चाह, ठीक? ले आऊं हूँ। रहण दे, तेरे हाथ का पानी भी सेज जाएगा। इसी भली कोनी, मैं तो आप पे पी लूंगा, इतनी खुशी की बात बता दी, ये तेरा धन्यवाद है। मार ले फिर छोटी बहू ने रुक्का, आप तो क्यों पीवा है? ले, छोटी बहू, मेरे गोडे टूट रहे हैं। इतनी खुशी होए पाछा तो मैं साबत गाम ने मीठा पानी करके प्या दूं। खुशी के मांस पाट नहीं हुआ खुशी में। मैंने को किसी का जिक्र करने की कोई जरूरत कोनी है, कोई खुशी कोनी है या। लोग थूकेंगे, और मरनी ना बात कहेंगे। मैं तो सबका आगे करूंगा जिक्र। देख ले, माणस ना कदे माननी हो तो मानना है। मानू क्यों करे? मेरे घर की वंश बेल ना पता है। हाँ, वंश बेल बधा है। रीति रिवाज टूटा है, सुन गया? या भूंडा मुंह करा ले, धर दी गिलास उड़े। अरे, इनके तेरे कट गए, भी धर सका था। मैं काका तो जाके हम देख पे। मैं को माणस और बतलाया, ये जिक्र नहीं छेड़ देगा। और औड़ै तेरी बेबे की कहानी ना गाया करे। बेबे कहीं तेरी दुखी से, फलाण से, ढिकड़ से। बूढ़ा आदमी। न्यू कह दिया, सारे ठीक ठाक से हो। साबत कुणबे में एक बड्डा बैठा से, राजी हो जाएगा, थोड़ा जिक्र सुनेगा जी। ठीक है, और उड़े पी लूंगा चा, तन्ने तुम मत ना होगी। तेरा तो फारा हो गया, तो वहां बता क्या सारी बात है। लुगाई तभी बेहतर है, तेरे बात नहीं खटावेगी। ओ बहू बिना दिखदी कौन सी, नौरम जा रही के? आहा, भीतरे बैठी हुआ चला रही एलसीडी। देखण दे, उड़े पी लूंगा काकर कहता। आ जा बेबे, और मैं तन्नै कहूँ हूँ, देख, सच्ची कहूँ थी ना मैं तेरे तै, और तू मेरी बात झूठ मानै थी। इब न्यू बता, इब सब तै बता सकूंगा कि ना बता सकती? हाँ, हाँ, बता सके, बता क्यों ना सकती? अरे, जो डॉक्टर ने कही है ना, वो करे करिए, कोई काम का हाथ नहीं लाना, सारा घर का काम मेरे ऊपर छोड़ दे, मैं आप कर लूंगी। काम तो क्यों है? न्यू तो म्हारे पड़ोस में मेरी भाभी थी, वो तो सारा काम करया करती। बेबे, सुहामता सुहामता करना है, अर यो बोझ बाझ ना ठाणा, ठीक सै? अर यो बाहर का अड़ंगा खाण की तो टाल मारती है, हाँ। अपना घर का खा लिए। जीजी, आपने तो बेरा, बाहर के मैं कद सी खाया करूँ, मन्ने तो वो अच्छा ना लगता। क्यों? ये अच्छा ना लगता, पर इन दिनां में जी करया करे। अच्छा। हाँ। पर जी करया करे तो थोड़ा थोड़ा तो खा सको ना। थोड़ा थोड़ा भी नहीं खा सकती, अगर तन्नै स्वस्थ रहना है तो। अर तन्नै नू देखना है, अक तू मोटी हो जावे भैंस बरगी, तो बेशक खा लिए। ना, ना, मन्ने ना मोटा होना। बाकी नु कहा करे, जो खाया करे नी, वो बालक के लाग्या करे। बाकी खान पीन पे तो मैं ध्यान दूंगी पूरा। बालक के लागेगा दूध, घी, दही, सीत, चूरमा। आपने तो सारा ही ज्ञान है। के खाना चाहिए और के ना खाना चाहिए, मैं अपने आप बता दूंगी तन्ने। बेबे, खान पीन की तो देखी जाएगी, पर मैं न्यू सोचू थी, माँ अगर या खुशखबरी सुनेगी ना, तो घणी राजी होवेगी। अक हाँ, उनके घर की वंश बेल आगे चालण लाग रही है। पर माँ का रवैया तो कती ए ना बदल्या। कोई बात कोनी, तन्ने माँ की क्यों चिंता हो रही, मेरे नू समझ में ना आती। तेरी जिठानी रही तो है, तेरी बाहण ए तो सूं, और जब मैं तेरे आगे रही, तो तन्ने किस चीज की दिक्कत है? माँ बाप भी तो खुश होने चाहिए ना। मेरे तो न्यू थी, मिठाई बांटती हांडेगी। हाँ, हाँ, म्हारे घर में भी एक छोटा सा नन्हा सा मेहमान आने वाला है। बाबू बतेरा राजी हो रहा सै, क्यों टेंशन ले रही सै तू? वो तो गया भी अपने यार दोस्तां ने बताण खातर, अक भाई मैं भी दादा बणन आला सूं। ठीक सै जीजी। हाँ, यार, इब नू बता, दूध ल्या दूं? ना, ना, मैं अपने आप खा पी लूंगी जो मन्ने चाहिएगा। अच्छा, तो इब तू नू कहना चाहवे है, तू मेरी चिंता करनी छोड़ दे, मैं अपने आप ने आप संभाल लूंगी। या तो बात मैंने ना कही। हाँ, तो बस तो फिर, जब तन्ने नू कही है, मन्ने तो नू पूछी ना, अक मैं कहा, "बेबे, दूध ल्या दूं?" जब बे तूने बोली, "ना, ना, मैं आपे पी लूंगी।" क्यों बेबे, मैं जहर घोल के ल्या के दे दूंगी तन्ने? या के बात कही जीजी आप? और के? इब नू बताओ बे, अपने छोरा होना चाहिए, एक छोरी पहले? बेबे, मैं तो न्यू कहूँ, पहले छोरी होणी चाहिए। मेरी भी यही सोच है, छोरी होगी तो नाम तू ही टेकिए फिर। हाँ, मैं अपने आप संभाल लूंगी और नाम भी टेक दूंगी। के नाम टेकेगी, भतेरी? हाँ, भतेरी। बावली होगी। मैं तो हांसी करूँ। ना, वो तो ना पंडित बतावैगा जब हवन करवावांगे, कौन से अक्षर पर नाम टिक्या है, फिर उस पर टेक लेंगे। हाँ, ठीक सै जीजी। हाँ, न्यू कर, इब तू आराम कर ले, और मैं तेरे खातर लेके आऊँ एक गिलास दूध। इब न्यू बता दे, फीका लेगी अक मीठा लेगी? ना, ना, फीका ही लूंगी मैं तो, मीठा अच्छा ना लगता। चाल तो, आजा फिर। और आराम तै उठ्या कर, आराम तै चाल्या कर, क्योंकि अपणे घर में टाइल्स हैं, कदे बाहर ही पट जा। ठीक है। के करण जा रही है? किमे ना, पाणी आ रहा था, पाणी भरया सै सारा। हाँ, भर लिया? हाँ, न्यू कहूँ थी, माँ ने थोड़ी बहुत समझा दो। माँ के टाबर है यार, माँ के मन में ब्याह के फितूर बढ़ रहा है। बता, घर में इतनी बड़ी खुशी आई है, माँ ने तो राजी होणा चाहिए। एक बात बता, चाहे तो मेरा हो बाळक और चाहे मंजू को हो, अरे इस घर में तो सां, इसकी बहू तो सां, वंश तो बढ़ण लाग रहा है अपणा। एक बताऊं, माँ ने कदे बाबू की कोनी मानी, म्हारी तो मान्या करते थी। के बताऊं मैं तो, और मंजू भी परेशान सी हो रही थी, और उस तै कही है डॉक्टर ने स्पेशली, अक नै दुखी नहीं रहणा है, ना तो फिर बाळक पर असर पड़ेगा। और माँ या चीज समझती कोना। बताऊं, आपां उसके गेल जितना लाड प्यार तै रहेंगे ना, वो उतनी हंसू हंसू रहेगी, फिर बाळक भी उस बरगा ए हंसू हंसू पैदा होगा। वो तो ठीक सै, पर मैं न्यू कहूँ कि मैं काम ना करण दी बोड़िया ने, कदे काम के लाई रखै है। पहले ही नाट दी मन्ने, मखा काम करण की कोई जरूरत ना है, सारा काम मैं अपने आप कर लूंगी। अरे एक फास्ट फूड ना खाण दी। वो भी कह दी। सारे काम कह दिए के, किमे तो मैं छोड़ दी, मैं बता दी, वो कह देती। और किमे बताओ? और तो किमे कोनी, एक है ना, अनारां कट्टा ल्या दूंगा, अनार मौसमी का। हाँ, वो ना जूस जितना प्याऊंगी ना, उतना बढ़िया रहेगा। अर बाळक भी अच्छा मोटा गड़दू सा पैदा होगा। हाँ, या बात तो ठीक है। जब टाबर है ना गोलू मोलू हो ना, तो सुथरा लागे, गोदी में लेणे जी करे। एक हो लिलपिला हा, उन्हें गोदी में लेंदे न्यू डर लागदे, आखिरी बाहर ना डिग जाए। हाँ, या बात तो ठीक कहो सो। जब बे तो मन्ने उसते एक गिलास भर के दूध का दिया है, मखा इन्ने पी ले, नाटे थी बल्कि वा तो। फिर एक बात बताऊं, मन्ने न्यू कहा था कि ना किसी चीज की भी कमी ना छोड़िए, ठीक सै ना? कोई दिक्कत ना लेवे, मैं हूं ना। अरे इतना तो भरोसा होगा आपने मेरे पे। तेरे भरोसा तो, और मैं न्यू कहूँ, जब पहली चोट छोरी हो जाए ना, तो और भी बढ़िया। और मैं तो नाम भी सोच लिया, नीतिशिका धरांगे नाम। अच्छा, नाम भी सोच लिया? और? मेरे तै तो कहवे थी मंजू, मेरे नाम सोच ले। मखा पागल ना होया करते, जब हवन करवाया करे ना, तो पंडित अपने आप देख के बताया करे अक इस अक्षर तै नाम धरा जाएगा, फिर उस अक्षर तै धरांगे। ना, ठीक सै या बात तो, लेकिन एक बात तो, मैं तो नाम नीतिशिका तब कहूंगा छोरी ने तो। अच्छा, ठीक सै। और जब छोरा हो गया फिर? छोरा हो गया तो युवराज धरांगे, बढ़िया सुथरा नाम। अच्छा, फिर तो ठीक सै, सही कहो है। पर मैं न्यू कहूँ, एक बार माँ तै ना आप बात करके जरूर देखियो, समझाइयो, जब मान जावे तो। अरे माँ ने समझा देंगे, तू इसी भड़क ना ले तू, हाँ, टेंशन ना ले, माँ ने वो थोड़े दिन करेगी या बस, अर जो न्यू हो जाएगी ना, ये टाबर हो जाएगा, फिर माँ राजी हो जाएगी। या बात तो ठीक कहो है, मैं न्यू कहूँ, भूखे होगे, चलो रोटी घाल दियो। ना, भूख भाख तो कोनी, मैं तो खुशी इतनी हो रही है मेरे तो, इतनी तो अपने ब्याह में भी ना हुई मेरे खुशी। अच्छा। ठीक, सही बात है। तन्ने एक बात का बेरा है? हाँ। सारे बेरा के कहण लागे, "लो, ताऊ आ गया, ताऊ आ गया।" अरे माँ, थारा कोनी होया ताऊ। वो तो वाह। और तू भी ताई बनने वाली है। और के, ताई ना कहवाऊं मैं तो। कहता है? मैं तो बड़ी मम्मी कहवाऊंगी, बड़ी मम्मी के। ठीक सै, मैं तो ताऊ कहवाऊंगा। हाँ, ठीक सै, आपने शौक सै ताऊ ताऊ करण का। फिर एक बात बताऊं, ताऊ वर्गा बड्डा नाता किसे को नहीं, ताऊ का अर जेठ का बस। हाँ। चाचा तो छोटा ही बन जा, टाबर ही बन जा, चाचा तो दादा बन जा, लेकिन ताऊ ना बन सकदा। हाँ, या बात सही कहो। चलो फिर भीतर चाय पाणी तो पी लोगे। दो घड़ी पता कोनी बाचण की पड़ रही है, बता भीतर के धरया है। मन्ने आड़े गर्मी लागे सै। ओहो, आड़े भी एसी कोन लागे, चल भीतर चल, चल। हे भगवान। ले, बस ये भी करके ना, ये बर्तन मांज लूंगी साइड साइड। हाँ तानिया। हाँ माँ। वो कड़ै गई, तू पोछा लावे? तो माँ, उसने तो आराम करने की जरूरत है। क्यों? और फिर पोछा मैं मार लूंगी, मन्ने कौन सा बैठ के मारना है, खड़े खड़े तो मार लेगी, उसका क्या हाड पाट रहा है, देश जामे है, वा के जोर जामेगी, सारे काम तू क्यों करेगी? माँ, जीजी ने करण दे ना आराम, और तने बेरा है, इन दिनां में कितना जोर पड़े है, और पोछे में तो बहुत घणा जोर पड़े है। किते ना मरै वा, इस आराम तै गोली कोन लग रही। सुन गया, हमने भी जामे थे, सारे काम करया करती, और छोड़ दे, यो पोछा तो आज वा ए लावेगी। अरे इब तो पोछा ही लाना है, म्हारी टेम में बेरा है के तने, बड़े बड़े आंगण होया करदे, ये बड़े कोठी घाल राखी, ये टुकड़ी ला राखी, हाथां गेला लिप्या करदी, सवेरे खेत में जाके बलक ना दोपहर में लिप्या करदी, हैं? तो फिर वे जमाने कुछ और थे, इब जमाने कुछ और सै। माँ नू बता, जब मैं काम कर दूंगी, जीजी के इतनी दिक्कत सै, इब जब मैं काम कर दूंगी तो मेरा कुछ ना बिगड़े, मेरा बता के हो रहा सै? मैं न्यू कहूँ, मैं कहूँ ना, न्यू कर लिया कर। तू घणी मेर ना लेवा, दुख पावेगी। अर वो भी तो तू बड्डी है, कह के करा नहीं सकती? मैं बोलूँ। मंजू ए, ए छोटी बहू, उरे। भीतर है, खड़ा जा, भीतर और भी बढ़ रही है वा। आई गई माँ। हाँ माँ की बच्ची, यो इब्बे तो कोनी होंदा होगा, हैं? तू इब्बे महारानी बन के कदे बेड पर बैठ जा, कदे तू फोन देखण लाग जा, हैं? के बात बेबे? आ नौकरानी आ। ना माँ, मैं कहूँ थी इसती, पोछा मैं मार लूंगी, नाटी थी ना मैं तेरे तै। कहूँ नी थी, कर लिया कर, नी तेरा पीछे करूंगी। हे माँ, उस पर तू हाथ क्यों? चुप हो जा। हाँ? माँ, मैं कर लूंगी। कद कर लेगी? जद घर में कलेश हो जाएगा, जद या कर लेगी, फिर क्या कर लेगी? ना माँ, मैं लागू दे आए ना मानी। मेरी बात सुन ले, इसका लागण तै पहली सारे काम होने चाहिए। नौ पड़ोसियों ने सुनाया कर। कोना सुनाऊं माँ, आगे कोई शिकायत का मौका कोन दूं। तड़के बखत तै उठ लिया करूंगी। न्यू सासम सास होने की जरूरत कोनी। आठ कोन बैठ जा तेरा, सुन गया? कि मेरा दीदी कोन जाती, सारा देश ना जा, मैं बारह के बहुआं ने। हाँ, माँ। और मैं मेरी टेम परोटे भी लिया करती, खेत भी कमा करती, घर के भी करया करती, और कोई कमजोर कोनी, लड़िया करके बेटे जा रखे हैं। ठीक सै माँ। तन्ने गिटण में तो चाहिए, अच्छा, अच्छा, रेस्ट करना बेड चाहिए। औरों के घर में चलता है, मेरे घर में को चले यो। माँ, डॉक्टर ने कही थी माँ, खून की कमी सै। डॉक्टर बड़ा सै, मैं बड़ी सूं। डॉक्टर तन्ने खाण ने देवै सै, हम देवां सां। हैं? हमने देओ। फिर किसकी मानेगी? मैं बावली सूं। माँ, किमे बालक को होगी तो कित मुंह दिखाऊं? और काम आ रहा है, कोनी मरता। सुन गया? न्यू क्यां तै बोलण लाग रही सै? माँ। बोलण लाग रही है? तेरे रोज के ये छछा हो गई बे। ना माँ, हाँ, काम तो मैं कर लिया करूंगी जीजी, आप मत हाथ लगाया करो। मैं देखो, कहता पहले सारा काम होना चाहिए, नहीं डंडे इसे मारूंगी पिंडिया पर का, चले भी नहीं जाओगा। माँ, मेरे ते के बैर सै तेरा, क्यों न्यू बोल्या करे तू मने? ये बैर? बैर क्या था? काम ऐसे होया करता है? तो क्या जानती कोनी? जान का स्वाद ले रही है? ना माँ, स्वाद तो नहीं तो चल। ले रही मैं। हाँ? ना। आज क्या है के कोन ले रही मैं? तेरा सारा बेरा है, मैं के चाहूँ हूँ और के होना चाहिए घर में। फिर तेरा, तू तो इस कान में का सुन के इसमें का काढते है। ना काढती माँ, मैं सारी बात तो मानू तेरी। ओ सौदा के है थारा, हैं? जो सी तेरी इज्जत करा तो मैं बिठावा, के ल्याई थी? के ल्याई थी? इसकी के रीस करेगी तू, हैं? माँ, किसे का भी ठाडा हो जाए, किसे का। मेरी बात सुन ले, अगली का बापू थानेदार सै, हैं? ठीक हो। होगा? हाँ, 1 मिनट में तू तेरा सौदा की नहीं घुमा देगा, इसके गैल जिदण की और काम करवाण की कोशिश ना करिए। ना माँ, जिद तो मैं लांदी ही कोन्या। अर रही थारा आगे बोलण की बात, माँ ते ही ना बोली, बाकी तो सब बोलूंगी। ये बात लांदी होनी, यो काम कर ले, सारे पड़े हैं, तने तो हमें फद्दू ला रखे हैं। माँ, हैं? माँ दे उसका पेट। तू ना, तू चल, तू चल, मैं देख लूंगी। सारा दिन ला के, और वो लतड़े हाथां के धो लिया कर। बहुत बिल आवा है, लेबर मशीन में ठूक दे है, एक एसी चला, एसी आगे ला रहा कर, ये हाथ करड़े हो जाएंगे, फिर आने जाइयो डॉक्टर के ठाए, ऑपरेशन होगा। ठीक है? ऑपरेशन तो क्यों होगा? तेरे लक्षण है इसे। ए, फोन ना देखा कर, सात दिन फोन ना लेकर बैठ जाएगी, उस फोन ना फोड़ूंगी। मोटी बीमारी तो वहाँ है, उसमें देख देख, यूं खाना चाहिए, इतना आराम करना चाहिए। क्यों? सासू मर गई, सासू को पूछ के। कित सै माँ फोन, तेरा बेटा ले जा तड़के। बेटा, मैं रात काटा सारी रात तो ना बावली बनावे, माँ बाप के गए थे ये दिन। तामे कोनी हुई, पहली जवान मैं भी हुई थी, मैं भी बहू थी इस घर की। दोनों हाथ ला ले, यो कोनी निकल का पड़ता। सुन गया? और सर्दनिया। बेरा न क्या चाली रहा है। बाबू, लो चा ले लो। आए, तेरी सासू कित जा रही है? बाबू, इब तो लड़ के गई है। लड़ के गई है? हाँ। उसने यो है काम सै सारा तने? बाबू, वो जीजी तै ना डॉक्टर नै बेड रेस्ट की कह राखी है। माँ, जीजी तो मानती कोन्या कती भी, पाछे पड़ी रह बूढ़ी डटाला। बावली, मन्नै तो उसका शुरू वाले दिन रूप देख लिया था। उसका भामें जी किम्मे रेस्ट दे राख्या हो, वा ना माने रेस्ट नै। बाबू, रेस्ट की भी ना माने, पर नू कहा करे, जिस बहू के पेट में बालक हो ना, उस पर हाथ नहीं ठाणा चाहिए। पर माँ है के मानती ए कोन्या। मतलब मंजू के मारी है? हाँ बाबू, पोचा मैं मारूं थी। इब नू बता, जब मैं घर का काम कर लूंगी, अर वा ए मुसीबत में है, दे उसका साथ मैं ना देऊंगी तो कौन देवेगा? बेटी, तन्नै कती एक नंबर की सोची है, न्यू सोचे राखिए, अर साथ दिए, दोराणी सै तो, अर जै तेरी माँ जाई सै तो, सो तो बाहण है, अर तेरी सासू नै मैं बूझूंगा आज। अर बाबू, पोचा ही तो मारूं थी, माँ बीच बतंगड़ बनाण लागी अर गेल बेबे ही बुला ली और वो कहीं मारे, उस तै पोचा मरवाण लागी थी। ये बुढ़ापा में सोचूं था कि तू बेशरम होगा, पर या डोगा ठुआ के मानेगी, इसके पांच चार डोगे लाग जाएंगे ना, या सहज से सारे काम कर लेगी। अरे इसके डोगे मारने छोड़ राखे सै, मखा इब बहू आगी और सुथरा ना लागेगा। ना बाबू, इसा काम ना कर दिए। जब घर के बड़े ये काम करण लाग जाओगे तो छोटे के सीखेंगे? आए बेटी, वा भी तो इस घर की बड्डी गड्डा सै, वा ए ना सोचे तो मैं क्यों सोचूंगा? Our new कहा करें, ऊत का गुरु जूत हो सै, अर वा जूती जूती लागे है ना, जितना मानेगी, इतना ना माने। ना बाबू, इसा काम ना करिए। देख, समझावे ना तो प्यार तै समझा दिए। ले बावली, उसका तो इज्जत हजम होई ए ना है, कै साल हो लिए उसनै उरै आई नै, प्यार प्यूर नै ना जाणदी वा, उन्नै तो करड़ाई तै नरम पेश आवै नै, जिद्दा बड़ा थोड़ा बहुत काम दे दियो, ना तो वा काम दे कोनी, ठीक है? अच्छा बाबू, न्यू कहूँ थी, वो उसकी मंजू की दवाई खत्म हो रही है और हम जाण कोन बारे बार, जो आपने पर्ची दे दूँ तो आप ल्या दोगे? ए, मन्ने दे दिए पर्ची, मैं ल्या दूंगा ना। अमित जाण लाग रहा, अमित ने दे दिए, अमित ल्या देगा। अच्छा, ठीक सै। और न्यू कहूँ थी बाबू, सांझ नै आती हाण नै 2 किलो अनार ल्या दिए। ए, ल्या दूंगा। अर क्यों तू मेरा सहारा ले, क्यों अमित का ले? वो बहू ने लेके जाइए ना डॉक्टर के, 100 बीमारी बताया करे डॉक्टर, और 100 ढाल की दवाई बदल्या करे। या बात ठीक कहो बाबू, मैं आपे चली जाऊंगी। हाँ, तू ले जी उसने, और पैसे ना होने, मन्ने बता दी, तेरी सासू ना बेरा लागण दी बेटी। अच्छा, ठीक सै बाबू। ठीक सै, ले जा चाह की। राम राम ताई। राम राम बेटा, राम राम। हाँ ताई, तू कुकर आणे आए घेर में? अरे कुकर आणे होए के, कई ए दिन हो गए। मखा संभाल आऊं, उन बहुआं का भरोसा छोड़ राख्या है। तू भी कोन दिखे बेटा, घणे दिन हो गए मन्ने तो। मैं कुकर दिखूं, कॉलेज में चल जी हूँ जाण का टाइम पर, तू आड़े पांदी नहीं, आऊं हूँ जब मैं। हाँ, तेरा भाभी और पावे है। अच्छा। हाँ। और ठीक चाल रही होगी बेटा तेरी पढ़ाई? हाँ, पढ़ाई तो ठीक चाल रही है। तेरी माँ भी को मिलदी नी, घणे दिन हो गए, ठीक तो सै? हाँ, नू तो ठीक है, बस आण का उरा ने सूते कोन बैठे हो। हाँ भाई, घर दूर हो गए थारा, उरा ना बिटोड़ा, ना पाणी का राह, तेरा तो यो कॉलेज का, तू तो आंदा जांदा देख लिया। हाँ, सारा हिर पड़न लाग हमारा तो। हाँ। हाँ ताई, मेरे तै नू बता, वा छोटी भाभी तो काम नहीं करती, अब वा बड़ी भाभी है ना, वा सारा दिन काम लागी रहो, आड़े पसीना में पसीना होई रहो है। अरे, आवे तो दोनों काम ए करने हैं। इब मन्ने के बेरा, वा छोटी आड़े आके बैठ जा, बड्डी सारे काम करे है। हाँ ताई, वे छोटली भाभी का के हो रहा है? ए, ओ, ना के हो था, के बिजली पड़े थी, टाबर होगा आगे सी उसके। फिर टाबर होगा तो काम ही नहीं करे, देश जामे सै। देख ले भाई, लक्षण म्हारे लिया के, हैं? कहूंगी तो लोग न्यू कहेंगे, भाई कहो है, सासू खोटी है। हाँ। तन्ने तो आप देख लिए होगे। ना भाई, तो बालक तो तमने भी करे होगे, मेरी माँ ने भी करे होगे, सारा दिन काम करया करदी। अरे, म्हारी तो के रीस करेंगी, हैं? तेरी माँ, मैं, एक वा भतेरी। हाँ। हम तो खेतां में तो दोपहरी ना भरोटे ल्या के देर, सांझ के के मन टाबर हो जाता। और ताई, बालियां ने तो छच्छरा रहे है जमा, और खाण ने सब किमे होना चाहिए। खाण ने तीसरा चौथा दिन डॉक्टर के, घर के काम है, वा बात नहीं मानेंगी, डॉक्टर की 1 मिनट में मानेंगी। ना ताई, पहले के डॉक्टर होया करते। डॉक्टर भी होया करते, पर हम तो जाया कोनी करती। इसके न्यारे चोचले रे। हैं? डॉक्टर होया करते, हम डॉक्टर की नहीं मान्या करते, हमारी सासू ननदा की मान्या करती। हैं? अरे सासू ननदा तो ये फद्दू समझे हैं। ये तो बस न्यू सोचा डॉक्टर भगवान खातर, तो घर वाले ने किमे समझदे कोनी होगे। भाई के बतावां, कहूँ बतेरी हूँ उस बडणी ने, मैं कहूँ बतेरी, ए तू ना घणा करया करे, तन्ने के घणा बांट के देंगे, न्यारे हो गए, उदन वो आधा बांटा। हाँ, मैं तो आड़े देखूँ, ये पहले तो समरेगी सारा गोबर घालेगी, गेर के आवेगी, फिर म्हैसां ने बांधेगी। घरां तो भाई थोड़ा बहुत मैं कह के करवा दूं, आड़े दूर हो गया घेर, मेरे पै आया कोन जांदा बेटा। और छोटली भाभी तो लुगाई तो समझे कोनी, कुआ वाह जे है, कुआ एक हाँ। फल की वो आड़े बैठी डोली पर खड़ी रहंदी होंगी। हाँ। हाँ। और उसकी बात कोन टूटा और उसका पसीना कोन टूटता। भाई, के करूं, हैं? ता देख, तू कहवे, पांच चार और देखदे होंगे, हैं? और फिर खोट सासुआं में लिकड़ जा। सासुआं में लिकड़ना ये तो। काम करन बेटा, तन्ने कहंदियां न तो चल मैं शर्म आवे, काम करन तो ढंग तै बालक हो जाए, परेशान कोनी होवे, दिक्कत कोनी आवे। ये बैठी रहे, बात लाए जाए, फिर परेशान तो बालक होवे, रपिये लागे, फिर सासुआं में खोट लिकड़े। ले या तो बात सही ताई। हाँ? तन्ने सही लागी, औरां ने सही कोन लागे, उसने सही कोन लागे। औरां ने तो न्यू लागे, सासू ने के लागे, औरां ने के बेरा, ये खुद इसी है। अरे भाई, मैं तो कह कह के छिक ली, हैं, और घणी कहूँ ना, तेरा ताऊ ने जाणे है, हैं? धूणी मन्ने सुणाण लाग जा, न्यू कह दे है, राड तन्ने बहू सुहांदी कोई नी। मेर उनकी लेणी। उनकी लेणी। और मैं न्यू कहूँ, इन बहुआं ने जितनी भी धमका के राखे ना, ये उतनी ठीक रहेंगी, नहीं ये सीधी सिर में बटका भरे हैं। अबे ताई, मेरी जान में पहले तो बडली को होना था, भाभी का बाद छोटनी को करो यार। देख ले भाई, या तू कहे, या मैं कह दूं, म्हारे घर क्यां के चिरड़के लागे इस बात के, इसे बात के चिरड़के लागे, तन्ने मेरे मन की बात कह दी। या तो फिर रिवाजें बदल दी। म्हारे घर की तो रिवाजें बदल दी, हैं? मन्ने तो अच्छी को लागदी बात, और तेरा ताऊ न्यू कह, हो जो छोटी हो गया, फिर बड्डी को हो जाएगा। माँ क्यों हो जाए, पहली बड्डी का होना था। और ले ताई, मैं तो घर का हूँ नी, गाम राम के होगा। का के थारे बेटा खांसी उठ गई, कई देर की आई थी ना, तो आड़े पीण का पाणी दे राख्या बोइया ने। ठीक सै ले ताई। ठीक है रे बेटा, तेरी माँ ने कहिए मार के जाओगी, घड़ा न्यू कह मेरी ताई याद करे थी, मेरे पे तो जाया न जांदा। हाँ, ठीक है, पक्का कहूंगा ले। हाँ। ठीक है ताई। बता, हैं? उस तानिया ने मैं इतनी समझाऊं, इस पर काम करवा लिया कर, इसका काम करवा लिया कर। लोग भी देखा, वाह आड़े बैठा, वाह काम करे। आज देख, मैं काढूं उसका जुलूस, मैं बनाऊं उसने लाट साबणी। के करण लाग रही तू आड़े? मैं तो सारा घर में ढूंढ ली तू, और तू आड़े रसोई में लाग रही है। घर में के ढूंढ ली, मैं तो रसोई में ही थी। नहीं, बर्तन धोए हैं थोड़े से। लुगाई, तन्ने बेरा तेरी कौन सी अवस्था चालण लाग रही है, और इस अवस्था में काम कौन करया करे? डॉक्टर ने भी कही होगी, डॉक्टर ने भी किमें परहेज दिए होंगे, फिर भी तू काम करण लाग रही है। ओहो, पहले की लुगाई भी तो करया ही करती, किमें ना होंदा। हाँ। हांडदा फिरदा रहना चाहिए। हाँ, मैं कोई स्वस्थ होगा। मैं कोई रिस्क कोनी लेना चाहता अपने बालक के साथ, ठीक है? कोई रिस्क कोना है। अरे वो डरे रहो है खामखा ही, तू तो काम करण दे मन्ने, चल। तो कर रहा क्या काम, रहण दे, भाभी रही, माँ रही, कर लेंगे, इतना के जान बिना का काम होगा घर में। फिर जान बिना का ना करती, मैं थोड़ा थोड़ा करूँ, सोंदा सोंदा। कुछ कोन करना लुगाई, मान जाया कर, समझ जाया कर तू भी। तू न्यू बता, मैं सारी हाण बेड पे बैठी रहूंगी तो डॉक्टर ऑपरेशन बोल देंगे? किम्मे ना बोलना है, बेड पे बैठ के आराम तै खा पी, तेरा जी करे वा चीज खा। हाँ, खा। हाँ। मैंने जलेबी मंगवाई थी, मैं तो ले आऊंगी। जलेबी ल्या राखी है, भीतर जाके देखेगी जिद ने। फिर भीतर क्यों धर के आया? आड़े भी तो ले सके था हमने। मन्ने के बेरा था, तू आड़े रसोई में पाओगी। और ऊपर तै ये उघाड़े पैरी और पानी और खिंड रहा है, तिसलगी जिद। किते कोन पां तिसलदे मेरे, और चप्पल ना पहरी जांदी, पैर सूज रहे हैं। हाँ, पां सूजेंगे, निचली तो टिके कोनी, काम भाव है, छोड़ दे लुगाई इस काम ने, किम्मे ना करया, कर लिया कर रेस्ट। चल तो छोड़ दूंगी मैं घर में हांडना, तू न्यू करया कर, तड़के सांझ मन्ने पार्क में ले चल लिया कर। ले चलूंगा फिर, सही है। एक महीना हो लियो तने ये बात कहंदे ने, ले चलूंगा फिर। सब ठावे तो कोन तू टेम सर, मेरी आँख 9 बजे खुले है, फिर 9 बजे जाण का टेम रह जाए। ठाया था मैंने, सवेरे तो तेरा यो बहाना होवे है कि रेस मारनी है, बालक पाओगे, और सांझ ने यो बहाना हो जाए, काका ताऊ पाओगे उड़े तन्ने रे, रहण दे बस। तो तड़के तो ले चालूंगा लुगाई, न्यू नाराज नहीं होया करदे। नाराज कोनी मैं, और है ना, घर में थोड़ा घणा सहारा लगाना चाहिए। इब नू बता, तू कित तै आया है? मैं कित तै आऊं था, मैं तो खेत में जाके आया हूँ। फिर खेत में भी तो एकला एकला चला गया, मन्ने नहीं ले चल गेला? अरे खेत में तने बेरा है, उड़ा उबड़ खाबड़ जमीन न्यू है, किते पैर इन्ने बिन्ने घणा मत डरया कर, ठीक है, कुछ ना होंदा मेरे। हाँ, तन्ने के बेरा कोनी होंदा, मन्ने तो सारा देखना पड़े ना आगे पाछे का। हाँ, बस तेरे में समझ है, मेरे में तो परमात्मा ने समझ दी है कोन्या। समझ कोन दी, जदे तो ये बालका बरगी बात करण लाग रही है लुगाई तो। बालका बरगी के कर दी मैंने? और के? अच्छा तो ठीक सै, ये घिया ले आइए, घिया की सब्जी खानी है मन्ने। घिया खाण ने जी करे तेरा? और के? ले भाई, किसे का तो खाटा खाण ने जी करया करे, तू न्यारी लुगाई। ओ, खाटा खाण ने तो जब जी करया करता, जब चौथा पांचवा महीना था, एक तो नौमा लाग रहा है। अच्छा, घिया खाओगी फिर? हाँ। के बेरा, कदे तो तन्ने या अच्छी ना लाग्या करदी। इब मन्ने अच्छी लागे है, इब यो पेट आला मांगे जा है। हाँ, टेम टेम की बात हो है। जा इब। हाँ, जा इब। मन्ने तो काढण नै तैयार है। मैं किते ना काढती। जा इब तू, मैं तो चल जाऊंगा, भीतर जाके रेस्ट कर ले। जा इब, मन्ने बेरा क्यां तै भेज्या, फिर काम का लाग जाऊंगा मैं। काम किमे ना रह, रसोई में सारा कर लिया मैंने। चल, चल देवी, तू चल, मन्ने बेरा किमे किमे और काम टोह लेगी। हाँ, बेरा इस बात। हाँ, डांगरां की ढाल हेर के ले जाणी पड़े है, जिद मानना सै। हेलो, हाँ भाई, आ जियो भाई, थारी के ना है, गाम में आ रहे हो, आ जियो, चाह पाणी प्यावांगे, न्यू तो थाम आंदे कोनी। अच्छा, भात भूत होंगे, ठीक है, ठीक है, ठीक। आ जियो, फोन कर दियो, अड्डा पे तो ले जाऊंगा भाई ने। अरे अमित। और सुणा दे अंकुश भाई, के हाल? इतना बिजी रहण लग गया के? अरे बिजी यार, मैं भूल गया। यार, तन्ने बेरा ही है। ये ब्याह भी हुए, बस जिम्मेवारी आगी सिर पे। हाँ, वो तो दिखे है यार, ब्याह ही पाछे छोरा मगा ना तो बोलदा और ना फोन करदा, ना मिलण आंदा। अरे कोनी टेम लागदा भाई, ब्याह तो पहली के दिन अलग थे, जित तो आ जाया करदे भाई, किते हांड आया करदे। इब थोड़ा भाई मान मर्यादा में भी तो रहणा पड़े है। अच्छा, ये भाभी का गुलाम हो गया के? अरे भाभी का गुलाम कोन भाई, इब घरां रहणा पड़े है। इब तन्ने बेरा है, आजकल के लोग भी तो उलाहने देंदे, बाहर को लगांदे, न्यू कहूंगे, देख, ब्याह ठाए लुंगड़ भी देख, कड़े धक्के खांदे हांडे, कम से कम घरां तो टिक जाओ, दोनों बड़ मरो है भाई। ओ, या तो बात सही है भाई। फिर मन्ने न्यू लागे तू ब्याह आली पार्टी तै बचदा हांडे है। अरे ब्याह आली पार्टी तै के बचांगे यार, तन्ने बेरा अगले का ब्योंत ए बोदा था यार, गरीब थे, और गरीब तो अगले न्यू बोले भाई बरात बरूत ले आइयो ना, तो उस चक्कर में मखा क्यों अगले का खर्चा करवाएं, अगले ने खुद तो ये बता दी भाई मजबूरी है। तो ना फिर उनकी तो चल मान ली, तेरी, अरे तेरी के करे है? अरे तू क्यों पार्टी की टेंशन ले रहा है यार, इब तन्ने बेरा है, मेरा छोरा होण आला है, तो दोनों पार्टी तेरी इकट्ठी दे दूंगा यार, क्यों पार्टी ना मार यार, तू जो मांगे वा चीज मिलेगी भाई ने। ले देखा है भाई, ब्याह में भी न्यूए लारे गाया करता, एक महीना पहला गाण लग गया था, इब छोरा आले भी देख लिया। अरे जिद मन्ने बेरा कोन था ना भाई, जिद ब्याह लो सी आया, जिद अगले ने बताई भाई, न्यू न्यू म्हारी मजबूरी है, उनका किमे गुजर भी गया था यार, उसका पड़दादा पड़दूदा था, वो गुजर गया था। अच्छा। तो उस चक्कर में न्यू ले भाई, किमे उसमें लाग गए रुपये यार, ब्योंत भी हलवा सा ही था अगले का। ले या तो बात ठीक सै। फिर ये खेती खाती? खेती खाती भाई करणे लाग रही, हाँ। मिला बाबू हो जाए, किमे मैं हो जाऊं, और किमे मिला भाई हो जाए, डबाल लिया, थोड़ा थोड़ा पाती आवे है। अच्छा, तीनों जने जुट रहे हो भी। और फिर के रे? नौकरी नाकरी, पढ़ाई पढ़ुई पे कौन सा चाल रहा थारे में फिर? पढ़ाई पढ़ुई में के चले हैं, मैं फार्म टे भर दूं हूँ। मैं सोचूं किते सरकारी में लाग जा तो धक्का, इब सीईटी आला भरया था, इब वो न्यू कहे 26 जुलाई सै के, जुलाई ने बताओ पेपर है। हाँ, हाँ। वो पेपर दे के आवांगे भाई, तैयारी बिठाण तो लाग रहा हूँ। ते तो फिर म्हारे तै हुशियार होया करदा, तू तैयारी नहीं बिठाओ, हम बिठावांगे। तो हुशियार क्यों होया करदा भाई, पढ़ोगे तो हुशियार ताम भी बन जाओगे, यो मन का वहम होया करे भाई। बेरा है, ध्यान ला के कोई भी काम करोगे ना, उस काम में पक्के सफल होगे, और जब ध्यान भटका के काम करोगे, उसमें कदे सफल कोनी आवे, क्योंकि दिमाग तो न्यू ही रह जाएगा भाई, इन्ना भाज रहा, इन्ना भाज रहा, यो काम कर लिया, एक जगह सुथरी ढाल डाट की और फिर पढ़े। के बेरा भाई, ध्यान तो इतना लगाया, फिर ध्यान ने पढ़ाई में नहीं रहा और रट पटावा खूब रहा। या तो दिक्कत अरे तू लगा गया पढ़ाई में, तेरा हो गया टपदनी ब्याह, रे के बेरा तेरा सूत बैठ जा भगवान, नौकरी लाग जे। तो मैं तो न्यू कहूं भाई, तेरी मुंह की करोड़ी फल ज्या, हैं? तेरे भाई की पक्की पार्टी है, टेंशन ना ले तू। ले देखा है भाई, पार्टी भी देखा है। पार्टी के तू डीजे डाजे जो मंगवावा ना भाई की खुली पार्टी ना, बस मन्ने तो ये किमे खान पीन का कर दिए, कोई डीजे जरूरत ना भाई। के बेरा भाई, पाछली गेड़ जी मेरा बर्थडे आया था, जित तो तू न्यू कहंदा भाई, देख केक, केक लिया है मेरा सुसरा, और वो को ल्यांदा। जित के चाह अलग होया करदे, इब के अलग है। कोई ना तो भाई, डीजे तो अपने बालक होगा, जिद भी तो ल्यावांगे यार, तू और राजी हो होना चाहिए, तू चाचा बन जाएगा, इतनी छोटी सी उम्र है। वो तो वो भी आना है कहते। और बता दे, घर परिवार राजी सै क्या? हाँ, सारे राजी है बात। तो तन्ने के छेड़ दिया, तेरी पढ़ाई चाल रही सै के तन्ने छोड़ दे दी? ना, चल रही है, आप ही पढ़ाई की छोड़ के कित जावांगे, दिमाग नहीं चलता तो छोड़नी भी कोनी। क्या में एडमिशन ले लिया, आईटीआई में ले लिया के? ना, बीए में। बीए में ले लिया? हाँ। के बेरा भाई, उस टाइम तो तू न्यू कह था, मैं तो आईटीआई करूंगा, मेरा कोन दिमाग चलता, बोला 10वीं पाछे आईटीआई कर लूंगा। आईटीआई वो भाई, किमे रूसी कोनी बैठी है यार, घर के न्यू ले बीए में ले लिया, आईटीआई में धक्के खाणी है, मतलब बिगड़ और जाएगा। एक बार तो तूने लिया था जणू आईटीआई में एडमिशन। अरे गया था महीना एक। के बात है, सूत कोनी बैठ्या? सूत के कोनी बैठ्या, ये बाहर चल जांदे बालक की उम्र बदी ठिया गए, घर क्यां नै बेरा पट गया रे। हाँ भाई, तन्ने तो बेरा है बेरा। तू बालकां गेला हांडणिया भाई, जब तन्ने तेरा भविष्य देखना तो तू बालकां ध्यान ना दे, अपनी पढ़ाई पे ध्यान दे। हाँ, जब भी ओड़ा छोटका ओड़ा बीए में चाल्या था मैं। ताई भी तो बाट देखण लाग रही है, उसके भी कोई छैल सी बहू आवे। ओ, ले आओ, ले आओ, बेरा भाई, नौकरी नहीं लागे, इतना कोई ब्याह भी कोनी करे। वो तो कदे तो आई है भाई, वा कहावत भी तो है, जै ना होगी नौकरी तो कित तै होगी छोकरी। छोकरी, हाँ। हाँ, ये बात है। हाँ, हाँ, भाई। किते लाग जाएगा तो आ जाएगी बन्नो, नहीं आड़े को बन्नो धरी, तने बेरा है, पहली नौकरी देखे रिश्ता आले। ले भाई, बस फार्म फुर्म भी भरा है, लिकड़ेगे। हरियाणा पुलिस का ये उसका लिकड़ेगा आ रहा है, उसके भर लिया है। तैयारी तुरी करे रखी थी? तैयारी तो रेस मारण जावां, जब भी देखदा कोनी के। गात घालदा है। हाँ भी है। पहले तो मोटा होंदा, म्हारो की सुकुड़ दिया। अरे कित मोटा? रहन दे। मैं वो मैं से ही ब्याही से। मैं से ब्याही के? हाँ। ले भाई, खीस खास भी नहीं खुआया और रवट्टा। अरे के खीस खुआवां, मैं पेड़े खुआ दे कदे, हाँ। सुथरा किमे आओगा मौका। सुथरा मौका कच्ची आओगा। वो तो देखो भगवान का हाथ में, अपने के हाथ में भाई। भाई, लेना थारा हाथ में है, भगवान ने तो भाई वो टेम देना हो जिस दिन आओगा। ना भाई, जोड़े किस्मत लिख रखी है, ओड़े जाकर डट गया तो। हाँ, या बात भी ठीक है भाई, किस्मत की लिखनी कौन टाल सके? कौन टालेगा उसकी यार? और सुना दे तो भाई। और तो बस भाई, और है टाइम पास है। मैं तो, तन्ने तो याद नहीं करे, मैं याद कर लियो। अरे मैं कुदरती आज पार्क में आ रहा था। अबे मैं आड़े गटपू था, हाँ। जाऊं था घर का नहीं है। ताऊ बन्ना और कन जाऊं था। और बेरा वो चुगर दा बाहर का जाऊं ना, जित्तो घणा टाइम लागे, और लागे यार घणी। और मैं पार्क में गए टप लियो। ओ, सही है, हाँ। पार्क में अपना ही फिर आ गया इतनी देर में फोन भाई। फोन आंदी मालिक करे लियो बात, आराम चालता करूंगा तो लोग न्यू और शक करेंगे, बेरा ना बा किस तै बात करे है। ना, वो तो देख लिया था, मखा मीत बिजी घणा हो रहा भाई। अरे बिजी की बात है, टेम टेम की बात हो यार। और वाले। बालका बच्चा सब कुछ देखना पड़े है, वो तो की है। तेरा तो घर बार भी बड़ा हो गया ना। घर बार ही बड़ा होया भी नहीं हुआ तो हो जाएगा भाई, है। और भाई। हैं? लिया तो बात सही है। ठीक से तो भाई, ठीक है भाई, अमित है। चाल, चाय पी लियो तेरे भाभी। ना भाई, बस यही पे तो जावा थे घर कानी, बहुत बार हो गए बाहर करता है। ठीक से भाई। ठीक है भाई। तानिया, तू क्या दादी होई बैठी है? बुहारी काढनी पड़ी है, तेरे क्या हो गया? बुहारी काढू थी माँ। फिर? पेट तो कोडा ना होया जाता कती। हद होगी भाई, फंड करने तो कोई तेरे ते सीखा है। फंड क्या मैं कर रही हूँ माँ? और कोडा में क्यों रहा बारे ने? माँ। इबे तो मामा ला क्या है? इबे पहली कोडा को नहीं आ जांदा, बाहर काढ ले। काढ लूंगी माँ, फिर थोड़ा जोटे लाला काढ लूंगी। और मेरी बात सुने, मैंने कई बार सुन ली, तू घेर में तानिया के लिए तो जा है, और ओड़ा तू दादी बन के बैठ जा, क्या बात है? ना माँ, दादी ना बन के बैठती। क्या हो गया माँ? छो में क्या तारी है? छो मारा है तो काम करता नहीं है, तू हर बार बीच में आ जा, सुनान नहीं देंदी। माँ, मेरी बेबे से या, और मैं बीच में क्यों ना आऊंगी? तू बेबे समझा इसने, या तने बेबे कौन समझी? हाथ बंद कर, अरे इसने। तने बेरा से नहीं इसकी क्या हालत है? हाँ, तूने क्यों कर बगाड़ हालत ना बेबे, के कैंसर हो रही है, के निकाला बिगड़ रहा, टाबर होगा, मन्ने भी जाना था, हैं? आराम करे तो भी जाना कदे। के बात होगी माँ, क्यों घर ना सिर पर ठा रही? ओहो, सारा है टाबर, मड़े यो बोल दे, के सिर पर ठा लिया, कहूँ ना? तू क्यों बेमतलब सुनान लाग रही इसने? बेमतलब रे, हाँ? इसके फंड आ तन्ने कौन मेरा है, कितने फंड करा है? अरे, फंड कर रही है माँ। फंड कौन कर रही है माँ? मेरा दिक्कत सा हकीकत में। क्या की दिक्कत होगी, मन्ना बता, हैं? काम करण की दिक्कत है, खांदे हम कचड़ कचड़ खा ले, जो दिक्कत कोनी होंदी। माँ, एक बात बता, वे डॉक्टर झूठ थोड़ी ना बोले हैं, वे दवाई नु ना बांध के देते, नहीं इतनी देर है। ए, उन्हें तो रुपये चाहिए, वो क्या खातर बैठे हैं डॉक्टर बने? तो माँ, वे रिपोर्ट झूठ बोले से के? ए, वो शीशे के बताओगे, जो ये अपनी आंख फूट गई, क्या पाना कोनी दिखदा के कि मैं? माँ, पहले के खान जा पी नहीं बेरा होंदा तो डॉक्टर की के जरूरत थी? तारा पर ज्ञान जरूरत है, हमने तो कोई जरूरत थी नहीं ना, पहली ना ही, मैं तो को मानदी नहीं के डॉक्टर हो है। माँ, तारा जमाना अलग था, इब जमाना अलग से। पहले खान पान अलग होया करते, दर्द लुगाई बालक जामते। फिर गेट लिया करो, क्या की कमी है? दूध रहा, घी रहा, दलिया रहा, कणक रही, के खाओगे और हमने खावेंगी के? हाँ? मैं क्या माँ, खाना खाती? उसके ऊपर इतनी क्यों चिढ़ रही सै तू? मत चिढ़, मत खड़ी हो। ओहो। माँ, घणी अनीति करण लाग रही, सच में बताऊं। बैठ जा। तू चुप हो जा तानिया, मेरा काम है यो। माँ! पागल है के? पागल क्या हो रहा हूँ? कद तक सहूंगा? मेरा के शर्म कोनी आती, करण लाग रही है अत्याचार इसके ऊपर। माँ सै या, कह भी दे तो के छोटे माँ बाप। या माँ सै, जो मेरा बालक इस दुनिया में आया कोनी है, उससे पहले उसकी हत्या करने की कोशिश करण लाग रही है। इसी सी माँ होया करे के? जिस दिन पेट में पड़ा था, उस दिन की रोण लाग रही है तू। माँ, अच्छी बात कोना तेरी ये, घणी बड्डी गलती करण लाग रही सै माँ। मन्ने कोन बेरा था बेटा, मैं इतनी बड्डी गलती करण लाग रही हूँ। आज बेटे ने आ ठा दिया, मेरे तो आज समझ में आई है, मैं तो बहुत बड्डी पापण थी। माँ, देखे, जो इस दुनिया में नहीं आया, तो उसे देख कर राजी नहीं। तो ठीक सै माँ, कोई बात नहीं, मेरा बालक पैसे आए ना घेरे, हम इस घर तै चले जावांगे। ना बेटी, मन्ने बहुत बड़ी गलती कर दी। अर बालक तेरा कोनी, पोता तो पोती मेरी भी तो है, जो भी है, हैं? माँ, मेरी तो जमा जे तो या बात समझै तो आज नू तोड़ के नहीं भगावै, जो तो कदम तन्ने आज ठाया है। बेटी। खुदा ना खास्ता कोई सी हो जाती, मैं वा नू बता, जो मैंने 9 महीने पेट में रखा है, मैं क्यूकर अपने दिल में पत्थर धरती हूँ रे? बस बेटी, मेरे तो एक ए दिल में घूमे गई दिमाग में, भाई पहले इसको होना था, और या हमने सोची कोनी, या तो भगवान की मर्जी है, हैं? पहले तेरे हो गया थी, इसमें कोई बड़ी बात कोनी है, तो मेरा मन का वहम था। फिर माँ इसके भी हो जाएगा, मैं तो या के बुढ़ी होगी, ये तो पहला, अर माँ, यो बालक के न्यारा सै, म्हारे तै पहले इनका है यो। मंजू ए, मन्ने माफ कर दी बेटी, मन्ने इतने अत्याचार करे, और आज तै तन्ने कुछ नहीं कहूंगी, और डॉक्टर के दिखा के ल्यावांगी। मेरे पे तो बहुत बड़ी गलती होगी बेटी।